मैं ह चिंता ला खतम कर दे हंव। मैं ह ओकर से आगू जावत हंव। तेकर सेती मेंह तोर से कहिथंव, अपन प्रान के चिंता तें झन करो, न परेसान होवो, न विचलित होवो कि हमन का खाबो, का पीबो, अऊ सरीर बर का पहिरबो। का प्रान भोजन ले अऊ कपड़ा सरीर ले बढ़ के नइं हे? आसमान के चिड़िया मन ला देखव, अऊ सायद हमन ला रुक के इही करे ल चाही। मैं ह कभू चिड़िया ला नइं देखेंव, जे कोनो डाल में बइठे होय, डाल ह टूट जाय भई। कुछु लोग मन चिड़िया ला देखथे, एमे कोई कारण होय, ओ डाल म बइठ के नइं सोचथे, "मोर आगू कीड़ा कोती ले आही।" परमेसर अतेक अद्भुत हे, पूरा सृष्टि ला बनाए रखथे अऊ एकर देखभाल करथे। बाइबल म लिखे हे कि इब्रानिया में ऊ सबो तारा मन ला एक दूसर ले भिड़ाए अऊ सबो ग्रह ला एक दूसर ले टकराए ले रोकथे अऊ हर चीज मन कोनो ना कोनो चीज के एती ओती घूमथे। ये बस चौंकाए वाले हे हमर परमेश्वर के प्रताप। अऊ फेर हमन सोचथन कि हमन ला चिंता करे ल होही छोट-छोट बेकार बात के, जेकर हमन चिंता करथन। चिंता के जरूरत नहीं कि लोग मन हमर बारे में का सोचथे, कि लोग मन हमर बारे में का सोचथे। मैं कहूँ, चलो भी, कोनो ला तो एकर जरूरत होही भई। हमन ला चिंता नहीं करना है, लोग मन हमर बारे में का सोचथे। आप ला पता है काबर? उ तो वइसने घलोक हे, जो ओला सोचना है, सोचही। लोग मन ला आप नहीं मना कर सकत हो। आसमान के चिड़िया मन ला देखो, ओमन न बोथे, न काटथे, न बटोरथे, तब भी तोर स्वर्गीय ददा ओमन ला खवाथे। का तुमन ओकर ले जादा मूल्य नहीं रखथो? संग वाले इंसान डहर मुड़ो, कहो, "ते एक ठन चिड़िया मन ले जादा मूल्य रखथो।" मोला पसंद है वचन 27, "तुमन में से कौन है जो चिंता करके अपन अवस्था म एक घड़ी भी आगू बढ़ा सकथे?" अगर आप नाटा हव, मोला उ लोग बड़ पसंद है जे विश्वासी होथे, सचमुच जानथे कि उ मसीह म का हे। मोला बाइबल में जक्कई बहुत मयारू हवय। उ एक ठन बड़ नाटा इंसान रहिस, सचमुच छोट कद के। अउ यीशु आत रिहिस अउ उ यीशु ला देखे चाहत रिहिस, फेर उ बड़ छोट रिहिस, उ लोग मन के ले नहीं देख सकत रिहिस। अउ मोला बड़ पसंद है जो ह करे, उ जाके बैठ नहीं गइस अउ खुद ऊपर दया के भीख नहीं मांगतिस अउ कहतिस, "ओ यार, मैं तुमन ला बता देथंव, अगर मैं अतेक नाटा नहीं होतेंव, तो मैं हर बात में पिछड़ जातेंव, काबर कि मैं नाटा हंव, मैं नाटा नहीं रहल चाहत हंव।" ओह वइसने नहीं करिस, दौड़ के आगू गिस भीड़ ले अउ ऊपर चढ़ गिस। अउ जब यीशु उहें पहुंचिस, वो कहिस, "जक्कई, झट ले उतर, काबर आज मोला तोर घर में रहिना है।" मोला वो काबर पसंद है, बजाय एकर कि उ कुड़कुड़ात रहे, जो ओकर विचार ले ओकर जीवन का समस्या रहिस, ओकर एकर डहर सकारात्मक रवैया रहिस, अउ बजाय ओकर बारे में चिंता करे के नहीं कर सकते, ओहा कुछ खोज लिस जो उ कर सकथे। परमेश्वर ला अतका पसंद है वो पक्का इरादा वाला आत्मा कि ओहा कहिस, "मैं तोर संग तेर घर जाहूं।" चिंता छोड़ दो कि आप का नहीं कर सकते हो, बाकी सबके डहर देखे ल छोड़ दो, खुद के तुलना ओकर से करे ल छोड़ दो, कामना करो, काश आप ओकर जैसे होते हो, ओकर ले ईर्ष्या झन करो। अब आप बस ये कहो, "ये जे है, अउ मैं ओकर से निपटहूं। जे कुछ मोर करा नहीं, परमेश्वर मोर बर एकर भरपाई करही।" कुछ नहीं करथो सिवाय बोले कि मैं इही करथो, मैं अभी सचमुच बड़ काम करथो। मैं कुछु नहीं करथो, कुछ अउ तड़क भड़क, मोर मतलब, मोर करा काफी कॉमन सेंस है, वो थोड़किन बिजनेस घलोक, मोर मतलब, मैं लोग मन ला संभाल सकथो। काम ऊपर मुख्यतः मैं बोलथो। परमेश्वर ऊपर भरोसा करो, एला कारगर बनाए बर अपन जीवन म। आप बस अपन कद म एक ठन इंच घलोक नहीं बढ़ा सकथव, चिंता करके। अउ कपड़ा बर चिंता काबर करथव? वचन 28, जंगली इंसान मन ऊपर ध्यान देवव कि ओमन कइसने बढ़थे। ओमन न त मेहनत करथे, न काटथे, त घलोक मैं तोर से कहिथंव, खुलव अपन सबो वैभव म, उत्तमता म, शान म अउ महिमा म ओमे से कोनो के समान कपड़ा पहिरे होय नइ रिहिस। आप ला पता है, कमाल के बात है, आप ला कइसे सुरता कराए जाथे परमेश्वर के महिमा, जब आप समय निकालथव। मैं बड़ देखथन प्रकृति वाले जानवर ला, मोला पसंद है शेर वाले चिंता, भालू, अउ प्लेनेट अर्थ, अउ सब टीवी ऊपर दिखात हे ग्रेट माइग्रेशन के बारे में। मैं आश्चर्यचकित हूँ, मोर मतलब है, मैं आश्चर्यचकित रह जात हूँ, जब मैं देखथौं कि कइसने हर जानवर ला सबो झन, चाहे कोनो कीड़ा कतेक नानकुन रहाय अउ महत्वहीन, हमन ला महत्वहीन लगाय, ओमन ला खुद के सुरक्षा करे के तरीका सुझ रखे हे हर बात के। अउ हमन ओकर सृष्टि के पराकाष्ठा हवन, पता हे? ऊ हमन ला सबले बड़े समझथे। ऊ आप ला एक ठन संदेश देके कोशिश करथे, अगर मैं चिड़िया मन के देखभाल कर सकथों, त मैं का तोर देखभाल नहीं करूं? काबर कि ऊ चीज मन सचमुच महत्वहीन है उस सच्चाई के तुलना में परमेश्वर के सर्वोत्तम सृष्टि के। यदि मैं फूल मन ला बनाए हों, यदि आप अपन जिंदगी चिंता में बर्बाद करे हो, आप आज रात एक फैसला करो कि आप एला छोड़ देहू अउ एकर से आगू बढ़हू। आप में से कतनो झन ला चिंता हर झुकाव है, बताओ मोला। अपन हाथ उठा के बताओ मोला। मोर करा एक ठक बने ग्रुप है, आप मन में से जेमन हाथ नहीं उठाइस, हमन बाकी झन बर अफसोस कर सकथन। बड़ बात कि आप जेकर चिंता करथो, ये बखत उता होए वाले घलोक नहीं है। वचन के तेकर सेती तुमन चिंता करके ई ना कहो कि हमन का खाबो या का पीबो या का पहिरबो, त हमन का करे वाले हवन, हमन का करे वाले हवन। मोर मानना है कि शैतान एक ठन छोटे दानव ला भेजथे। हर सुबह आपके कंधा ऊपर बैठ के आपके कान में वो चिल्लाथे, "अब ते का करे वाले हवस, का करे वाले हवस, का करे, का करे, का करे, का करे, का करे?" बतावा, हम ऊपर ले आही, जिहाँ ना जान के भी आप पूरा तरह, जब मोला कुछ करे के जरूरत पड़ही, परमेश्वर मोला ओ, मैं तर्क दे में सचमुच बड़ खराब रहे हूँ। मैं सोचे हूँ, मोला हर चीज समझ ले चाहिए। और जिहाँ तक परेशानी के सवाल है, मोर मानना है, परेशानी काली ला आजच समझ ले के कोशिश होथे, और इस समय बर्बाद करत होए अंदाजा लगाए के कोशिश। अउ मोर ख्याल ले मोला ओकर आदत पड़ गिस। जब मैं बच्चा रहेंव, मैं अतेक अस्थिर माहौल म रहत रहेंव, मोला बड़ असुरक्षित महसूस होतिस। मोला भी कभी-कभी पता नहीं होतिस काय होए वाले हे, काबर मोर ददा बड़ा अस्थिर रहिस और मोर ख्याल ले काफी हद तक ई बात ला सुनिश्चित करे के कोशिश म कि मैं सुरक्षित रहूं अउ मोर देखभाल होत रहिस कि मैं अपन मन म कोशिश करत रहेंव, पहिली ले अंदाजा लगा सकूं कि मोर ददा का करे वाले हे। त शायद मैं वो स्थान ऊपर नहीं होतेंव या वो बात नहीं करतेंव, जेसे वो उत्तेजित होए, गुस्सा होए विशेष समय में। अउ ये बड़ मुश्किल रहिस मोर बर कि मैं जेल सीख सकंव। अब मैं, मोर सबले पहिली लक्ष्य इही रहिस कि परमेश्वर ई समय इहीचे हे। अब मैं ई समय कर आनंद उठात होए, ओकर संग रही के मैं कहूँ अउ होए नहीं चाहत हूँ, जिहाँ परमेश्वर नहीं है। मैं इहाँ होए चाहत हूँ, जिहाँ ऊ है, अउ ई कुछ अइसने है, जे हमन ला सीखना है। अउ जानबूझ के ओला करना है। चलो, बस देखो, वचन 34 बने हे, हमन वचन 33 घलोक पढ़ लेथव। तेकर सेती पहिली तुमन ओकर राज्य अउ धर्म के खोज करो, ओला लक्षित करो अउ ओकर बर संघर्ष करो, ओकर धर्म के कि वो कइसने हे, का करथे, अउ ई सब वस्तु मन घलोक तुमन ला मिल जाही। त काली बर चिंता झन करो, काली के दिन अपन चिंता खुद कर ली। आज बर आज के दुख बहुत है। हमन ला सोचेल घलोक नहीं चाही कि हमन अतेक होशियार हवन कि अपन समस्या के अंदाजा लगा लेबो। जब आप ई सोचथव, आप अतेक होशियार हो कि अपन समस्या के अंदाजा लगा सकथव, फिर आप ओकर चिंता करथव, आप सोचे के कोशिश करत रहो, देखो, अब मैं वो मुकाम तक आ पहुँचे हूँ, जिहाँ मैं काफ़ी हद तक जानथव कि मैं जे भी सुझावथव, काम नहीं करही, जब तक कि परमेश्वर के आइडिया ना होए। अब मोला पसंद है जो बाइबल में लिखे मरियम के बारे में। जब स्वर्गदूत ओकर सामने प्रकट होइस अउ ओला बताइस कि ओकर बच्चा होए वाले है, ओला पता रहिस। बाइबल में नहीं लिखे मरियम चिंतित होइस कि ओहा तर्क करिस, नहीं लिखे है। वो परेशान होइस, लिखे है कि वो सोचे लगिस अपन दिल में, का वो सबो बात, अउ मोर मानना है, हमन घलोक बात ऊपर सोच सकथन। फिर मैं बतावत हूँ, जब ई हद ले बढ़ जाए अउ आप उलझन में पड़ जाओ, परेशान होए लगव, मानसिक यातना झेले लगव, फिर आप ला खुद ला कहे के जरूरत है, मैं बड़ हद ले बढ़ गे हूँ अउ मैं परमेश्वर के संसार ले बाहर आ गे हूँ। इहाँ मोला पाछू हटेल होही, परमेश्वर पर भरोसा करेल होही। नीति वचन 3:5-7 एक बड़ शानदार शास्त्र वचन है। ते अपन समझ के सहारा झन लेवव, फिर संपूर्ण मन ले यहोवा ऊपर भरोसा रखो। आप मन में से बड़ झन के मन में कोनो बात है, जेकर बर आप पूरा रात जाग सकथव भाई। संभव है काली रात आप इहाँच रहे हो, अउ जब आप दूसर लोग मन से पूछथव कि आप ला का करे चाही, पता नहीं हमन काबर लोग मन करा जात रहिथन, ज्यादातर झन ला नहीं मालूम कि ओमन का करथे। ओकर करा जाए के कोई फायदा नहीं है। नहीं हो सकथे कि ओमन एकर योग्य होए कि हमन ला बता सके कि हमन ला का करना है। अपन बारे में नहीं जानथे लोग मन हा। आमीन। हमन ला फोन डहार नहीं जाना है, परमेश्वर डहार जाना है। ते अपन समझ के सहारा झन लेवव, बाकी संपूर्ण मन ले यहोवा ऊपर भरोसा रखव, ओला सुरता करके सब काम करव, तब ऊ तोर बर सोज रद्दा निकालही। अपन दृष्टि में बुद्धिमान झन होवव। ए बयान काफी अरसा ले प्रसिद्ध है। हालांकि कोनो कारण से एला मिस कर देंव, मैं हाल ही में अपन टूरी के मुंह ले सुने हों, इही हे, जेहा एकर ले निपटव। मोला सचमुच बड़ पसंद आइस। मोर ख्याल ले बड़ बात है, जेकर खिलाफ हमन लड़त रहिथन, अउ एकर विरुद्ध हमन सबो लड़ाई घलोक एकर से बदले वाले नहीं है। अउ ई बस जे है, उ है, अउ आप एकर से निपट सकथो, काबर कि परमेश्वर आप संग है, अउ उ आपके मदद करही, चाहे कोनो परिस्थिति होए। मोर करा ई छोटे से पावर पैक है, तीन ठन शास्त्र वचन, जेकर मैं सहारा लेथूं। जब भी कोई कठिनाई होए, जब मैं कोनो ऐसे परिस्थिति में हों, जेकर ले मैं सचमुच नहीं होए ल चाहता, फिर भी ई मोर ऊपर आए पड़े है, तेकर सेती कोशिश करना है, एकर कुछ करो। मोला एला कहूँ रखे ल होही, अपन सोच में, अपन दिल में, जिहाँ मोला ये परेशान ना करो। तीन ठन शास्त्र वचन, जेकर ऊपर मैं निर्भर करथों, उ है फिलिप्पिया 4:13, जे मोला सामर्थ्य देथे, ओमे मैं सबो कुछु कर सकथों। मैं कोनो चीज बर तैयार हों, ओकर संग मैं कोनो भी चीज बर तुल्य हों, जे मोर म अंदरूनी ताकत भरथे। मैं आत्मनिर्भर हों मसीह के निर्भरता में। का आप ला ये पसंद नहीं है? मैं कोनो भी चीज बर तैयार हों मसीह के द्वारा। कोनो भी चीज के सामान हवय, जे मोर म अंदरूनी ताकत भर देथे। एक अउ शास्त्र वचन, जेकर ऊपर मैं आश्रित होत हूँ, मैं एला ऊपर स्क्रीन ऊपर नहीं दिखाए वाले हूँ, काबर कि ये बड़ ज्यादा लंबा है। अपन बाइबल खोल लेव, विस्तारित बाइबल म उहे कुरिन्थिया 10:10, जे मुख्यतः कहिथे, परमेश्वर तोला सामर्थ ले बाहिर परीक्षा में नई पड़े ल दिही, बल्कि परीक्षा संग विकास घलो करही कि तें सह सकेस। अउ फेर रोमियो 8:28, सब बात मिल के भलाई उत्पन्न करथे, अउ मोला एकर विश्वास है। हर बात शायद बने ना होए, फेर ई भलाई म ढल सकथे। परमेश्वर ले मया करत रहिथे अउ ओकर इच्छा अनुसार चलथे अपन जीवन म। कुछु भी अइसने नहीं है, जेला परमेश्वर पलट ना सके अउ आप ला एमे से कुछु कीमत देवा सके, यदि आप ओकर ऊपर भरोसा करत रहू। मोला पता नहीं आप एला कैसे समझथो, फेर मैं जानथों परमेश्वर ह मोला अवसर दे हे, बजाय ओकर कि ई वइसने होथे। अगर मोर संग कुछु नइ होए होतिस अउ मोला नइ पता एला कइसने समझावं, ओह मोला आदर दे हे कतेक स्थिति में अउ मोर ऊपर अनुग्रह करे हे, अउ मैं परमेश्वर संग अपन चलन म कोनो चीज ला बदले नइ दिहूं, कोनो चीज बर मैं ओकर अदला बदली नइ करहूं। जे मैं परमेश्वर संग हव, यदि मोर संग जे होए हे, उ ना होए होतिस, अउ मैं परमेश्वर संग ई रिश्ता ना रखेंव, या जे होए के उ होइस, उ मोर परमेश्वर ले ई रिश्ता होतिस, मैं उ सबो तरह के नरक के यातना ला झेल लेतेंव परमेश्वर संग उ रिश्ता रखे बर, जे ई बखत है, काबर कि मैं ह ओकर वफादारी देखे हूँ अपन जीवन भर, अउ जे मैं आपके सामने खड़े हूँ, अउ आप ला बतावत हूँ कि मैं जानथों परमेश्वर वफादार हे, अउ मैं जानथों कि वो आपसे मया करथे, अउ मैं जानथों ओकर वचन सच्चा है, अउ मैं जानथों आपके जीवन बर ओकर बने योजना है, अउ मैं जानथों वो कुछु नहीं है जे आपके विरुद्ध आ सकथे। जे परमेश्वर आपके भलाई बर नहीं ढाल सकथे। मैं कुछ मनगढ़ंत नहीं कहत हूँ, मैं जानथों काबर कि एला मैं ह अपन जीवन म काम करत देखे हूँ। आपके जीवन म कुछ बात हे जे होना होथे, जे समय-समय म होत रही, अउ बने होही कि आप कहो, "ई हे ते हे, अउ मैं बस एकर से निपटे वाले हूँ।" ओमे से कुछु ई है, आप ला जीवन में बड़ इंतजार करे ल पड़ही। फेर रुको अउ शांत होके अपन बारे म सोचो, ई जे कुछु भी है जेकर आप इंतजार करथो, इस समय जब आप ला ई मिल जाही, समझो, त ज्यादा देर नहीं लगही कि आप कोनो दूसर चीज के इंतजार करे लगहू। केवल आप इंतजार करहू। राशन के दुकान के लाइन म इंतजार करहू, पेट्रोल पंप म, अउ एती इंतजार करहू, ओती इंतजार करहू, फेर आप परमेश्वर के सेवा के इंतजार करहू। यदि आप खुश रहे ल चाहत हो, आप सीखू बने तरीका ले इंतजार करना, अपन चेहरा ऊपर मुस्कान रख के परमेश्वर के बुद्धिमानी अउ निष्ठा ऊपर भरोसा रख के आप इंतजार करहू, आप इंतजार करहू। इंतजार, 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 अउ ऊ होए वाले हे। जीवन म हर कोनो आप ला पसंद नइ करे वाले हे, ओहा बने मौका खो दे हे। कोनो बने इंसान ला जाने के, त फेर मैं बस समझथंव कि अगर कोनो मोला पसंद नइ करथे, त ओकर अउ परमेश्वर के बीच हे, मोला का करना हे? नइ पसंद करथे, ना करे। 10% लोग मन आप ला पसंद नइ करही, ओ मोला घलोक नइ करही। 90% हमन ला पसंद करही। त चलो, वो 90% के बारे म सोचथंव। इहाँ एक ठन अउ संभावना हे। कभो-कभो आप निराश होहू, फेर बने खबर हे कि परमेश्वर में आप दोबारा आस रख सकथव। यदि एक बात काम नइ करथे, त प्रभु के स्तुति होय, हर दिन नवा शुरुआत हे भाई, आप दोबारा ले शुरू कर सकथव। मोला नइ पता हे कतेक बने होही, ओकर दया हर सुबह नई होथे, चाहे मैं ह काली कतेक कबाड़ा काबर नइ करे हंव। फेर मैं क्षमा पा सकथंव अउ एक ठन बिल्कुल नवा दिन शुरू कर सकथंव। आपके सबो योजना कारगर नइ होही। ये एक ठन अउ संभावना हे जीवन में। कुछ होही अउ शायद ओमे से बड़ होए, फेर उ सबो कारगर नइ होही। बाइबल में लिखे, इंसान के मन अपन रद्दा के योजना बनाथे, पर परमेश्वर ओकर कदम निर्देशित करथे। मोर सबो योजना अतेक बने नइ, जतका मैं ओला सोचथंव। इहाँ एक उ बात हे, जो मोला समझे ल होही। शैतान ह आपसे नफरत करथे। इहाँ एक अउ बने खबर हे भाई, सुनो एदे। ठीक हे, आप चाहो तो आगू बढ़हूँ, पढ़हूँ। मैं ह एला खुद नइ बनाए हंव। भाई, आप ह का गौर करे हो? का ही धन्य, सुखी अउ भाग्यशाली हे, जे धर्म के खातिर सताए जाथे, धर्मी होए अउ धार्मिकता करे बर, काबर कि स्वर्ग के राज्य ओकर हे। आत्मिक रूप ले समृद्ध जीवन म आनंद अउ तृप्ति परमेश्वर के अनुग्रह में। धन्य हवव ते, जब इंसान मोर कारण तोर निंदा करय अउ सताए अउ लबारी बोल के तोर विरोध म सब प्रकार के बुरा बात कहय। त अगर मैं एकर ऊपर विश्वास करे वाले हंव, त फेर एकर मतलब हर घांव जब अखबार के लेख जे मोर बारे में लिखे गए हे, मोर बारे में सबो कुछ झूठ बयान करत होय, जबकि मैं लोग मन के मदद करन के कोशिश करत हंव, एकर अनुसार मैं धन्य हंव। मैं अभी तक ले धन्य महसूस करे तक नइ आए हंव, फेर मैं अपन रद्दा ऊपर हंव, काबर कि हर घांव जब ई होथे, मैं बस इही पढ़थंव, पढ़थंव, पढ़त रहिथंव। आप जानथव, असल म संदेश का हे कि हमन ला विशेष अधिकार प्राप्त हे कि मसीह के खातिर दुख उठाएन। हमन सौभाग्यशाली हवन कि हमन खड़ा होके कहेन, मैं विश्वास करथंव ददा परमेश्वर अउ ओकर यीशु ऊपर अउ पवित्र आत्मा ऊपर। मैं विश्वास करथंव कि ओ मोर बर मरिस, दफनाए गइस अउ मुर्दा मन में से जी उठिस, अउ ई कि मैं ओकर संतान हंव, मैं मानथंव, अउ हमन कोनो ला अपन मजाक उड़ाए देन, अउ हमन सौभाग्यशाली हवन कि कह सकथन। यदि आप परमेश्वर संग दृढ़ चलव, तो कोनो आपके विरुद्ध आही, मोर मतलब हे, संभावना हे। फेर हमन ला ओकर बारे म ज्यादा परवाह करना, जे परमेश्वर हमर बारे म सोचथे, बजाय ओकर के लोग मन सोचथे, अउ हमन ला ज्यादा परवाह करना हे अनंत काल के बजाय ई समय। जब परमेश्वर मोला बलाइस, ओ बर मैं कहथंव, हमन से कहे गिस अपन चर्च ला छोड़े के, हमर मितान हमन ला खो डारेन, हमर ज्यादातर रिश्तेदार हमर खिलाफ हो गिस, मोर जीवन के सबले मुश्किल दौर रहिस, अउ मोला इतेकर सेती नइ मिलिस, काबर कि मैं हा सोचे रहेंव, जे परमेश्वर संग चले के कोशिश करथव, जेकर से अलग होए, जे दूसर लोग मन हा करे के कोशिश करथे, कतेक घांव सिर्फ एक ही बात करे ल जानथे, अउ फेर परमेश्वर आपसे कहिथे कि ओला क्षमा कर देव। हव, जब हमन उ करे के कोशिश करथन, जे सही हे, कतेक घांव सताए जाथन, फेर समय आए पर आप फसल काटहू, यदि आप हारहू नहीं तो। मैं कहेंव, नियत समय ऊपर आप फसल काटहू, अगर आप हारहू नहीं तो। का हमन अजीब नहीं हवन? का आप हा गौर करे हो कि कैसे सबो झन हा ताली बजाइस? बने भाग बर ये एक ठन संभावना है। परमेश्वर हमेशा नहीं बोलथे जब आप ओकर से कुछ चीज मांगथव। फिर तसल्ली करो, अगर उ ना कहथे, तब जे आप ह मांगेव, आप बर बने नहीं होए रहिस भाई। आमीन। अउ मोर अंतिम संभावना कि लोग मन बिल्कुल परफेक्ट नहीं होथे, हमन सब थोड़किन बड़ टेढ़ा हवन। मोर सहित। परमेश्वर के इच्छा हमर बर हे शांति। अउ नहीं चाहते हमन चिंता करें, परेशान होन, बेचैन होन, डरें। आप ला पता है, दिलचस्प है, आप शांति नहीं पा सकते हो यदि आप अनुग्रह ला नहीं समझते हो। बाइबल म नवा नियम म, बड़ नवा नियम के किताब म वो अभिवादन जे पौलुस ह कलीसिया बर करिस, जब वो किताब लिखे लगिस, वो किताब खास करके रिहिस, हमर ददा परमेश्वर अउ प्रभु यीशु मसीह डहार ले तुमन ला अनुग्रह अउ शांति मिलत रहे। घाव घाव अउ घाव घाव अउ घाव घाव इहे बात करत रिहिस, घाव घाव, घाव घाव इहे कलीसिया में अउ 2 कुरिन्थिया में, गलातिया में, इफिसिया में, फिलिप्पिया में, थिस्सलुनीकिया में अउ 2 थिस्सलुनीकिया में अउ तीमुथियुस में, तीतुस, फिलमोन अउ पतरस, 2 पतरस में अउ 2 यूहन्ना में, शांति अउ अनुग्रह तुमन ला मिलत रहे यीशु मसीह के ज्ञान द्वारा। इही तरह ले ओमन एक दूसर के अभिवादन करत रहिस। हमन का करथन? हे यार, का होवत हे? फेर पौलुस ह कहिथे, आप ला शांति नहीं मिली अगर आप अनुग्रह ला नहीं समझहू। ई हे जे अनुग्रह है। अनुग्रह केवल परमेश्वर के दया नहीं है जेकर हमन काबिल नहीं हवन। पवित्र आत्मा के सामर्थ्य जे हमर डहार आथे मुफ्त म हमर मदद करे बर कि जे कुछ भी हमन करेन वो आसानी ले करेन। मैं दोबारा कहल चाहूँ, यदि आप ला समस्या है तो बस आप ला चाही अनुग्रह, यदि बड़ समस्या है तो बस आप ला चाही ज्यादा अनुग्रह, और यदि लंबा अरसा ले समस्या है तब आप ला चाही अनुग्रह, अनुग्रह अउ ज्यादा। अनुग्रह पवित्र आत्मा के सामर्थी है, आप ला आसानी ले ओला करे के योग्य बनाथे, जे आप कभो अपन बल ऊपर नहीं कर सकत रहो, कभो नहीं। परमेश्वर मुश्किल समय ला आसान बना सकथे। यदि आप ला कोनो लइका जेकर परवरिश कठिन होवत हे, या आपके बिहाता जीवन में ऐसे परिस्थिति है जे आप ला लगथे कि आप बर सहना कठिन होवत हे, फिर आप ला विश्वास है कि परमेश्वर आपसे कहे है कि आप एमे डटे रहो। परमेश्वर आपके ख्याल ले उहीचे डटे रहे के कहिथे, तेकर सेती नहीं कि आप सुबह ले शाम तक दुखी होत रहो। आप उहाँ रहो आनंद में, और यदि वो आपसे उहाँ रहे बर कहिथे, आप ला अनुग्रह दीही। यदि आप ला लगे कि आप ला कहे गे हे ऐसे नौकरी करे बर, जे आपके समझ ले परे है, परमेश्वर ओला करे बर आप ला अनुग्रह दीही। यदि आप ला एक बीमारी ले गुजरल पड़े, परमेश्वर आप ला अनुग्रह दीही, उहाँ कायम रहे बर, जब तक ओकर चंगाई आपके जीवन में नहीं आथे। वो हमर चंगाई दाता है, कभू भी ओला गंवाए नहीं चाहथे। फिर कतेक घाव हमन ला ई ठीक समय ऊपर नहीं मिलथे, जब चाहत हन। मोर मानना है कि मैं गुस्सा म पागल हो जात हव, अगर मैं ह अनुग्रह के बारे म ना सीखे होतेंव। अनुग्रह, अनुग्रह, अउ ज्यादा अनुग्रह, अनुग्रह, शांति तुमन ला अउ ज्यादा रहे। हमर प्रभु अउ उद्धारकर्ता यीशु मसीह के ज्ञान ले। हमेशा के जैसे हमन आज भी घलोक आप ला कुछ उपलब्ध करवावत हन परमेश्वर के वचन। अउ आप जानते हो, यदि आप सचमुच जॉयस मायर मिनिस्ट्रीज बर आशीष बने ल चाहत हो, तो एक ठन तरीका है जेकर से आप कर सकते हो कि आप उस सीरीज मन ला खरीदो जे हमर मदद करे वाले है, फिर आपके घलोक मदद करे वाले है आपके आत्मिक जीवन ला बढ़ाए के। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।